सदागुरसाचे कुरवेन यार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानातले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. By your faith and loving accord, as the handmaid of the Lord, you undertook God's plan to embrace. Mary, we thank you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. Morie mai dis galamचे सोमेस तुझ्या भुरग्याचेर. मोrie mai dis galamचे सोमेस तुझ्या भुरग्याचेर. राख आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्ना. राग आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्ना. I believe in God, the Father Almighty, creator of heaven and earth. I believe in Jesus Christ, His only Son, our Lord, who was conceived by the Holy Spirit, born of the Virgin Mary. He suffered under Pontius Pilate, was crucified, died, and was buried. He descended into hell. On the third day He rose again from the dead. He ascended into heaven and is seated at the right hand of God the Father Almighty. From there He will come to judge the living and the dead. I believe in the Holy Spirit, the Holy Catholic Church, the communion of saints, the forgiveness of sins, the resurrection of the body and life everlasting. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. आजचे मिस्तेर, लावद्यान आणि नोवेनाचे मागणे भेटयताव आमी नोवेन घेतलेल्या फामिली पासत आणि वाडीतल्या सगळ्या फामिली पासत. आयच्या दिसाच्या आणि नोवेनाच्या विशया प्रमाणे आमी मागुया वावरूंक आणि मागूंक गरजेवंताक सापडलेल्या पासत. नियाळुया आजच्या दिसा 5 मिस्तेर सायबिणीचे दुखीचे. पयलो मिस्तेर The agony in the garden. सोमे जेजू क्रिस्त मागणे करता आसतना गेत्सिमोनाच्या मोळ्यांत रगत उमेलो आमच्या पातका पासत आनी मरणेच्या तोणीर पावलो. व्हड दूख भोगली आंकवार मोरये.
आमच्या आपा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशें संवसारान जावं. आणि आमचो दिसपाटो गिराय आज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बोगशिता तशें आमची पत्ता बोगोस आणि आमकां ताळणेन पडोवंक दिना काय पूण वायटांतले आमकां निवारण. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सर्वेस्पोर तुजे थाय आसा अवसरे भितर तूं सदैवान सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. मरे देवाची माया बापया खातीर नाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बापा पुताक आणि पवित्र आत्म्याक. जसं आधी तसं आता सदा सर्वदा आमेन. ओ म्हज्या जेजू बगस आमकां निवार आमकां कासुतले उज्यातले बो करून फळ नाला. दुसरो दुखीचो मिस्तेर. The scourging at the pillar. पिलाताच्या राज आंगणान एका खांब्याक बांदून व्हडा निश्ठुरायेन फापसायली पवित्र कूड सोम्या जेजू क्रिस्ताची. व्हड दूख भोगली आंकवार मोरये. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावन तुझ्या राज आमकां येवंच्यो कशीक जशी सर्गात जाता तशें संवसारान जावं. आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां मागत आनी आमकां ताळणेन पडोवंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे तूं कृपेन बदले सरेस्पो तुझे ध्यान सावचऱ्या भितर तूं सदां आनी सदैव पळच्यो कशीचो जेजू. देवाची माया माफिया खातीर नाती करता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान बरे तू कृपेन बदले सरेस्पो तुझ्या इतिहासा अवसरां भितर तू सदा आणि सदैव फळचे गोशीचो जेजू भगवती मरिया देवाची माया आपल्या खातीर मती करत आणि आमच्या वेळार आमेन. अनंत बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक आदी तसाच आणि सदा सर्वदा आमेन. म्हज्या जेजू बोगस आमची पातकां कर आमकां कोणाच्या घासिल्ले पावतो पुरगतल्या आत्म्याक मदीं करूंक कोण नासलेल्या. तिसरो दुखीचो मिस्तेर. The crowning with thorns. सोमे जेजू क्रिस्ताच्या मस्तकार त्या निर्भागी मनशांनी व्हडा दारुणांनी घालो एक बारीक दोमीस काट्याचो मुकुट आनी दोमसुलो त्याच्या कपाळार व्हड दूख भोगली आंकवार मोरयेक. Our Father, who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Blessed is the David and gives our trespass as we can do, trespass against us, and we are not temptation, but deliver us from evil. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy As Spirit. it was in the beginning, now shall be world without end. Amen. O my Jesus, forgive us our sins, save us from the fires of hell, and lead our soul to the most of thy mercy. निवळ्यात चौथो दुखीचो मिस्तेर. The carrying of the cross. मरणाचे फर्मोण मारल्या उपरांत सोमे जेजू ख्रिस्त ताकता कालवार पर्वताची वाट घेऊन तो बारायदीक खुरीस आपल्या पवित्र खांद्यार व्हड दूख भोगली आंकवार मोरयेक. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रायज आमकां येवंक, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय आयज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिताव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तायणेन पडोवंक दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुझे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुझे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुझे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुझे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुझे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुझे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुझे थाय आसा,
उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पर तुजे ठाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पर तुजे ठाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पर तुजे ठाय आसा. उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदाय आमेन. ओ म्हज्या जेजू, बोगस आमकां आमची पातकां, निवार आमकां एमकोणातल्या उज्यांतले, आनी व्हर स्वर्गांत सगळ्यांक, भोव करून कोण नासलेल्यांक. नियाळुया 5वो मिस्तेर सायबिणीचे दुखीचो. The crucifixion and death. कालवार परवरतार दोगा चोरांमध्ये सोमे जेजू क्रिस्ताक खुर्सार खेळायलो. व्हड दूख भोगली आंकवार मोरये. आमच्या बापा स्वर्गीच्या, तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जाव. आनी आमचो दिसपाटो गिरायज आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिताव, तशी आमची पातकां बोगोस, आनी आमकां तायणेन पडोवंक दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातकां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्त्र्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्त्र्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नोमान मोरये कृपेन बोललेले सोरेस्पर तुजे ठाय आसा. ओस्तोऱ्या भितर तूं सदैव आनी सदैव तुजे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्यां खातीर विनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनोद बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदाय आमेन. ओ म्हज्या जेजू, बोगस आमकां आमची पातकां, निवार आमकां एमकोणातल्या उज्यांतले, आनी व्हर स्वर्गांत सगळ्यांक, भोव करूंक कोण नासलेल्यांक. सायबिणीच्या लावड्यान
सरस्प्रादोनिया काकुदामची कोर क्रिस्ता सोम्या काकुदामची कोर सरस्प्रादोनिया काकुदामची कोर क्रिस्ता सोम्या काकुदामची कोर क्रिस्ता सोम्या काकुदामची कोर देवा बापा सोर्गींच्या काकुदामची कोर देवा पुत्रा संसाराच्या सोडवंदारा काकुदामची कोर देवा स्प्रिंता सांता काकुदामची कोर शांती दिदातली एकल्याच देवा काकुदामची कोर भाग्यवंती मोरये मागामचे पासत भाग्यवंती देवाचे माये मागामचे पासत भाग्यवंती आकवारीचे आकवारी मागामचे पासत माये क्रिस्ता सोम्याचे मागामचे पासत माये देव कुरपेचे मागामचे पासत माये भो निर्मोळे मागामचे पासत माये भो निकलामे मागामचे पासत माये कसलेच खत नसलेले मागामचे पासत माये वडा शेगुणाचे मागामचे पासत माये मोगाचे मागामचे पासत माये अजपांचे मागामचे पासत माये बोरे बुद्धीचे मागामचे पासत माये रोचणाराचे मागामचे पासत माये सोडवंदाराचे मागामचे पासत आकवारी भौशाणे मागामचे पासत आकवारी मानाचे मागामचे पासत आकवारी कीर्तिवंती मागामचे पासत आकवारी पोदवेदारे मागामचे पासत आकवारी कुवाळे मागामचे पासत आकवारी विश्वासाचे मागामचे पासत आरशा नीतीच्या मागामचे पासत सोदरे जाणवायाचे मागामचे पासत प्रस्ताव आमच्या संतोषाच्या मागामचे पासत आयदोना देव स्प्रिंता सांतान बोललेल्या मागामचे पासत आयदोला मनाच्या मागामचे पासत आयदोना अप्रमित भक्ताच्या मागामचे पासत रोजा गुट्टाच्या मागामचे पासत तोरी दाविदाचे मागामचे पासत तोरी मार्फिनचे मागामचे पासत मंदिरा बांगाराच्या मागामचे पासत आरका सुमूर्तीच्या मागामचे पासत दारमोठ्या सोर्गींच्या मागामचे पासत नेकेत्रा फाटेपरांचे मागामचे पासत बोलायके पिदेस्तांचे मागामचे पासत आसऱ्या पातक्यांच्या मागामचे पासत बुजवणे दुकेस्तांचे मागामचे पासत आल्याशिरा क्रिस्तावांच्या मागामचे पासत राणी अंजांचे मागामचे पासत राणे पत्रकारांचे मागामचे पासत राणे प्रोफेतांचे मागामचे पासत राणे अपोसलांचे मागामचे पासत राणे मात्रींचे मागामचे पासत राणे कॉन्फेसरांचे मागामचे पासत राणे आकवारीचे मागामचे पासत राणे सोमेस्त भक्तांचे मागामचे पासत राणे संभावच्या खोतावीन गर्भ सांभाळलेले मागामचे पासत राणे कुडी आत्म्यासोयत सरगार वेलेले मागामचे पासत राणे भो पवित्र रुजायचे मागामचे पासत राणे सहसकायचे मागामचे पासत देवाचे शेळये संसाराचे पाप काढतेले भोगोस आमका सायबा देवाचे शेळये संसाराचे पाप काढतेले काकुदी नायक आमका सायबा देवाचे शेळये संसाराचे पाप काढतेले काकूद आमची कोर एंटीफोन तुझ्या कोपान आम्ही उदेताव हे भाग्यवंती माये देवाचे बेबोरवा तू कोरी नाकाय आमच्या मागण्यांची आमच्या गोरसांनी पूण निवार आमका सदांच सर्व विघ्नातली हे सदैव गुणवंती आणि सदैव आकवारी आमचे सायबिणी आमचे मुनिसिनी आमचे शेरातिनी एकवट आमचो कोर तुझ्या पुत्रा लागी घाले तुझे मोगाळ उतोर आमचे खातीर तुझ्या पुत्रा मुखार आणि जा तू ताच्या सांगाती आमची शेरातिनी विनोद कोर आमचे खातीर हे भाग्यवंती माये देवाचे जय जेजू ख्रिस्तान दी मुडला ते आमकां लागोच्या साल्वे राया Salve Raia, Madre Misericordia, vida dulzura, esperanza nosa. Salve a vos bridamos, oh digridados filos de Eva, a vos suspiramos, jumento, llorando, neste vale de lágrimas, y apois agbogoda nossa, ese solio, misericordia nos volve, y día pois deste destero, no mostraia Jesús, bendito fruto do vosso ventre, oh clementi, oh piadosa,
Poso si sempre Virgem Maria, Rosa e Porno Santa, Mãe de Deus, para que sejamos dignos das promessas de Cristo do Amém Jesus. देवाचे माये पाव तू आमका, देवाचे माये दिर्ती तू आमका, देवाचे माये राखून दवर आमका, देवाचे माये मोजोदी आमका, देवाचे माये हात दी आमका, देवाचे माये बुजोय तू आमका, देवाचे माये शिकोय तू आमका, देवाचे माये उपाय दी आमका, देवाचे माये सांभाळ तू आमका, देवाचे माये निभार तू आमका, तुझे काकुती नाकवारी सायबिणी, जा तू आमची शेकाय शेरातीनी, देव आमका घेऊन सोमेस्तान वैकुंठान, दोन नांदो आमेन जेसू. नोवेन फातिमाचे रुजारी सायबिणी आयतो मनाचे मागणे ए भाग्यवंती आक्वारी मोरये फातिमाच्या डोंगरार तेगा गोरवा राखण्या भुरग्यांक कोवीद रुजारी कुरपेची भांडारा लिपलेली आसाती तुवें उक्ती केलेली या देशाच्या देवोसावान कोरमाये आमची काळजा त्या वरवीं आमी नियाळ करू आमचे सोडवणेच्या मिस्तेरांचो रुजाय म्हणटा आसतना उगडास केलेल्यांचो आमी पावच्यात ते सोडवणेचो फळ जोडच्यात कोणवाळे माये मेळोन घे आमका या नोवेना वरवीं मागता तो उपकार तो उपकाराच्या ओदीक व्हडा अनुदाक देवाच्या तुझ्या मानाक आनी आमच्या आत्म्याच्या बऱ्याक आमेन. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. संतोषाचे मिस्तेर ए भाग्यवंती आक्वारी मोरये, तुझ्या आक्वार उदोरीन देवाचो पूत मुनीस जातोच तू पवित खुशेन बुडली. निर्मी आमी या संवसारान देख घेवच्याक. आज गाब्रेलाच्या खोबरेन गोरबेज जालेली त्या तुझ्या पोरजोळीत निर्मळपणाची, सांता इजाबेलाक भेटोवंक गेलेली त्या मोगाची, बाळका जेजूक गोट्यातल्या आपूरबायेची, जेरुसल्याच्या तेपलान सुमूर्तीच्या कायद्याक पाळो दिवंक आजीर जालेली त्या ल्हानविकायेची, आनी निर्मी आमी हें शेगून जोडूंक वावुरतना आमकां मेळोवच्याक आमी ह्या संवसारान जेजूक सोदूंक तेरोसोणार वावुरलेल्याची मोजोरी. मेळो तो आमकां सारो पुरो ताच्या ओनदाच्या तेंपलान. आमेन.
Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाचे रुजारी सायबिणी माग आमचे पासत दुखीचे मिस्तेर हे दुखेस्ती आंकवारी मोरये तुझ्या देवपुत्राच्या खुर्साच्या मोळान दुखीन तुझे काळीज फुटले जेस्सी मळाच्या मोळान सोम्याच्या मरणाच्या तळमळ्यान आनी रोगताच्या उम्या उपरांत ताच्या जेरमोंदा आनी काट्याच्या मुकुटा उपरांत ताच्या बोरी तूं सोडली कालवार तुझ्या दोळ्यांनी पळोवच्याक ताका खुर्सार मेलोलो शिकोय आमकां गूढ ते अजपून सोंसणी गायेचो जाचे वरवीं तुवें घेतलोय वांटो जेजू क्रिस्ताच्या मोन पाशावान आनी जाली ताची सांगाती मुनच्या गुळाच्या सोडवणेन त्या वरवीं आमी कालवाराची वाट चलोंक शिकच्याक आमचे कोश देवाच्या खोशेर राजी जावंक तोळच्याक आनी तुज्या पुत्राच्या खुर्साचो मोग करच्याक आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाचे रुजारी सायबिणी माग आमचे पासत. ओनोदाचे मिस्तेर हे ओनोदवंती आंकवारी मोरये सोम्या जेजू क्रिस्ताच्या जिवणपणा आनी स्वर्गार चोडण्याच्या ओनोदाचो तुका सोकोटा परस अदीक वांटो मेळ्ळो जेरुजलाच्यान सेनास क्लान्स प्रिन्स सान देवोन आयलो तेन्ना तुका कुरपेच्या भांडारांनी भरली आनी तुवें वेल्या उपरांत एक संपूर्ण आनी पवित्र जिवीत तुका कुडी ओतम्या सोयत स्वर्गार वेली ओनोदाचो मुकुट तुज्या मोसकार घालच्याक निर्मी आमी करतना सांगात तुका तुज्या ओनोदवोन जिवितान एका दिसाक पावच्याक तुज्या विश्वासी सेवकां मदें सासणांक तुका वाकाणूंक आनी पोरकटूंक आमेन. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. फातिमाचे रुजारी सायबिणी माग आमचे पासत. शेवटाचे मागणे फातिमाचे रुजारी सायबिणी विनोद कर आमचे खातीर जे जेजू क्रिस्तान आमकां दिन मुटला ते आमकां लाभोच्याक प्रार्थुया हे देवा बापा जेन्ना तुज्या एकल्याच पुत्रान आपल्या जिविता मरणा
मोरणा आणि जीवनपणा वरवी शासनाच्या बागेची फळा जोडून दवरल्यान मागताव साहेबा आम्ही तुझे लागी निर्मिमून आम्ही पाव नियाळू ये मिस्तेर बागीवंती आकवारी मोरयेचे बोपोवी रुजायचे तातून अटपलेले आसा ताची देख आम्ही घेऊ आणि बासायलेले आसा ते आमका मेळो त्याच सौम्या जेजू क्रिस्ता आमच्या दोन्यावरवी आमेन. एक आमच्या बापा एक नोमान मोरे एक अनोद बापा मागोया पाप साहेबाच्या इंतेसावापासून फॉर द इंटेन्शन्स ऑफ आवर होली फादर. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमकायो, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय आयज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां ताळणेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातल्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. एक आमच्या बापा एक नोमान मोरे एक अनोद बापा मागोया मेलेल्या मेंबराच्या आत्म्यापासून फॉर द डिसीज्ड मेंबर्स ऑफ अ कम्युनिटी अँड वाडी. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज अमकायो, तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय आयज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां ताळणेन पडोंक दिव नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. ओस्तोऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातल्या खातीर विनोदी कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. 5 आमचे बापा 5 नमान बरे 5 अनोद बापाक जेजूच्या 5 गाया वरवी आमका बरेपण आणि पेकवणी मेळच्या खातीर. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us.
And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Memorare. Emora ugdasko rego khoare akwari morie. की केन्ना आयकोंक नाय कोणे उठ्ठल्या तुज्या गोपान मागतल्या तुजी मजत सोदतल्या तुजो आदार तुवें नारा शिरोदी आसतना उलामून पातळ्योन हे भरोशा उठ्ठा तुजे बेगेन हे आकवारीचे आकवारी माय मुजे हांव येता तुजे सोशील तुज्या मुखार उबी जाता पातकी आनी दुखी होत हे माये देवाच्या पुत्राचे बेपरवा करू नाकाय आमच्या मागण्यांची पूर्ण दोन्याय आमची मागणी आणि सुखफळाक ती घाल. आमेन. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Fatima Saibini, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. देव बरी रात आमकां समेस्तांक दी सायबा हालल्यांक भलायकी मेलेल्यांक सरगार वर दीस गेल्या उजवाडाचो रात येयल्या कावकाची दिगे साबीण माय तुजे कुरपेचे बेसाव साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी. अनोद बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. सोदाचा दार तुझो जावचे मोठ्या मागण्यांचो पोटांत तुका केल्या देखून सदारासरो पात्यांचो सदाचाय तो आला शिरो दिमाये आमकां तुजो सदाचाय तो आला शिरो दिमाये आमकां तुजो वायटांतली उठोंक सोदता पूण आमच्यान उबे रावनेजो ओस्को तुजी मुर्गी पोरी माये मागता आदार तुजो सदाचाय तो आला शिरो दिमाये आमकां तुजो सदाचाय तो आला शिरो दिमाये आमकां तुजो